बहुत भूख लग रहा है। खाने जा रहे हैं, खाने जा रहे हैं, जा रहे हैं, जा रहे हैं खाने। जा रहे हैं खाने। नमस्कार, जय जय संगवारी हो। हमन जावत हन मैहर, मोर संग में कुलदीप, शिल्पा दीदी अउ पूरा हमर सारंगा के पलटन मन जावत हे। अपन व्लॉग में आगे बने रहो, देखत रहो का का होथे। Is reported running late. कहाँ जात हो? मैहर माता के दर्शन करे ला। मैहर माता के दर्शन करे ला। ये हमर जीजा हरे, दीदी हरे। फिलहाल हमर विमान बाबू ल देखू, थोड़ा देर का करत हे, वहाँ देखबे तो पूरा रेलगाड़ी चलावत हे, छुक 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 छुक। एक मैं आगे हूँ, अब मोला देख सकत हो आप मन, मैं कैसे दिखत हूँ, पूरा बहुत भारी हे, फिर भी उठाए हूँ मैं बैग ला। फिर का होगे, चलो, दे में सुते हे मन ह। पुण्य जी सुत गे हे, शिल्पा जी सो गे, साधन सुत गे हे। बाबू ह बेचत हे आलू। क्या बेच रहे हो, क्या बेच रहे हो? आलू। कितना बड़ा आलू? तो संगवारी, रात के 2:40 हो गए हे अउ रायपुर रेलवे स्टेशन म हमन गाड़ी के वेट करत हन, काबर कि हमर ट्रेन ह लेट हो गे रिहिसे, तो बहुत देर ले बैठे रहन, पूरा 11 बजे के आए हुए। अउ देखे हमर ममा दाई ला कैसे हैं? 2:40 हो गए। अब कितना देर तक बैठना है यहाँ? 1 घंटा और। 1 घंटा और। बाप रे। यदि अनाउंस हो गए हे तो चलो चलो, हमर गाड़ी यदि आ भी गए हे, हमर लोगन के ट्रेन ह 4 बजे के हमर गाड़ी आइस हे, काबर कि आने वाले जैसे 11 बजे अउ 4 बजे आइस हे। सब झन उसनिंदा हे, सब झन देखिए बीच में कैसे आवत हे। ए ममता, अब जल्दी जल्दी हमन सोबो, काबर कि हमन सब झन नींद आवत हे। 4 बज चुके हे, तो अब जल्दी जल्दी सोबो, काबर कि सुबह कन जल्दी उठना है, फिर व्लॉग बनाना है। तो आप मन ला सुबह कन में फिर से व्लॉग में दिखाऊँ तभी। तो गुड मॉर्निंग आप जम्मो झन ला। बिहनिया के 10 बजे सब झन उठ चुके हैं। मैं सब ले देरी में उठे हूँ, कुलदीप अउ मैं सब से देरी में उठे हैं। ये दीदी मन हरे अउ उठे से डायरेक्ट व्लॉग बनाना चालू कर दे मैं। अरे हमारे यश भाई, ये हरे हमारे मामा दाई। देख सकत हो। अउ आप मन एदे हमर पोती छोड़े थोड़ा देर में, काबर कि एदे दीदी मन दिखावत हे। अब सब झन करत हे नाश्ता, काबर कि सबो झन ला भूख लगत हे बहुत जोर से। नाश्ता में हावे पनीर सब्जी, पालक पनीर अउ पूड़ी रोटी। सबो झन बिक्कट भूखाए हे, देख सकत हो दीदी ला। सबले पहले वही बैठे हे, मतलब ऐसे हे। एती मैं बैठे हूँ, मोला भूख लगत हे जोरों से। महूँ खावत हूँ पनीर के सब्जी, आलू अउ रोटी। एकर बाद कुलदीप अलग टाइप के खाना खाथे हो, अगर देखबे ओकर एक्सप्रेशन, खाए भी एक्सप्रेशन अलग रहिथे। ओला देख के कैसे खाथे हो, मोला मजा का बताओ मैं यार। संगवारी हो, हमन फाइनली 3 बजे पहुँचे हन मैहर। अउ मैं रेंगत हूँ सामान ला पकड़े पकड़े, काबर के पीछे मोर आवत शिल्पा दीदी, अउ एक है ना लाइन लगा हन पानी भरे बर। अपन देख सकत हो, ममता से मैं गोठियावत हूँ, ममता देख के ऐसे मोबाइल डाहन, काबर के कुछ कुलदीप इशारा करत रहिस हे। अब ये हरे नोना जो कैमरा में दिखत नहीं है, फिर भी ओमन ले डरे ना ओला। हाँ, बतात रहा हूँ कि मैं पानी भरत रहन, वो 5 रुपया में ओकर बिल पटाइस हे पूर्णिमा दीदी ह। अउ मोर संग में हावे कुलदीप अउ ममता। जब हम तीनों झन मिलथन तो बहुत हंसी मजाक चलत रहिथे हमर मन के। तो आप मन आगे व्लॉग में देखत रहो का का होथे। तो फाइनली हमन के रूम हरे, हमर रूम में देख के तुरंत तुरंत हमन रेडी होबो, ओकर बाद हमन जाबो इच्छापूर्ति माता मंदिर दर्शन करे बर। वहाँ तो हमन बैठ चुके हैं ऑटो में, अउ ऑटो में बैठे के बाद हमन पहुँचथन थोड़ा देर बाद इच्छापूर्ति माता मंदिर के दर्शन करे बर। तो आप मन देख सकत हो इच्छापूर्ति माता मंदिर के, ये देख हमन उतरत हन ऑटो ले, ऑटो के उतरे के बाद आप मन ला दिखाहूँ मैं इच्छापूर्ति माता मंदिर कैसे हे, अउ वहाँ का चीज, का का मतलब मूर्ति हे, का हे, का नहीं, सब चीज आप मन ला बताहूँ मैं का, अउ दिखाऊंगा लोग। जन जूता वूता निकाल के अब हमन जाबो मंदिर के अंदर। अब मंदिर में जाए से पहले हम दीदी से बात करते हैं। कहाँ है दीदी? इच्छापूर्ति माता मंदिर, मैहर। मैहर। जय माता दी। जय माता। यहाँ हमारे ग्रुप। जय संगवारी हो। आगे जा, आगे जा। बंद करके आगे जा। तो ये हरे इच्छा पूर्ति माता मंदिर। हमन मंदिर के अंदर जावत हन अउ दिखावत हन आप मन ला। देखो, ये मन सब्बो झन मोबाइल में आए बर मोला 10 बार बोलथे, "वीडियो बना, वीडियो बना, वीडियो बना" करके, अउ मोला वीडियो बनाए ल पड़थे। ये हरे ममता, चंचल, ये हमार हीरो। तो देख सकत हो आप मन, सब्बो झन बन ठन के आए हे माता के दर्शन करे बर। ना यश भाई, अरे यश भाई के साथ खड़े हुए हैं। अउ मैं यहाँ बोलत हूँ कि का होवथे, का नहीं होथे। मंदिर की ओर। आप मन देख सकत हो मंदिर कतका सुंदर दिखत हे। चलो आज। ठीक है, तो क्या कर रहे हो? 4-5 फिंगर है, करंट लग जाएगा, करंट लग जाएगा। क्या कर रहे हो? बाजा बजा रहे। वीडियो बताओ, वीडियो बताओ। क्या कर रहे थे? अरे जय माता दी, जय माता दी बोलो, जय माता दी। जय माता दी। हाथ जोड़ के। अब देख सकत हो कि कतका सुंदर दिखत हावे। ऐसे लगत हे कि हमन स्वर्ग में आ चुके हैं। स्वर्ग में पर होथे ना, बहुत सारा चीज अच्छा अच्छा दिखाया जाथे, वैसे टाइप के जो टीवी में देखथे ना, हमन साक्षात सामने से देखत हन। तो वो ये हरे इच्छा पूर्ति माता मंदिर, जो पर गोल्डन टाइप के दिखत हे। ये हरे मंदिर, जय माता दी। बड़ सुग्घर लगत हे मंदिर हा। मंदिर के अंदर मोबाइल चलाना मना है, मतलब मोबाइल फोटो खींचना मना है। तो मोला फोटो खींचना मना कर दिस, तो मैं हटा देंव। अब मैं बस बाहर के बस फोटो वीडियो बनात रहूँ, काबर कि बाहर के मतलब दृश्य इतना सुंदर दिखत रहिसे कि अंदर में जाबे तो फोटो खिंचाए के मतलब मौका ही नहीं दिस। डायरेक्ट बॉडीगार्ड मना कर दिस कि फोटो मत लो, फोटो मत लो, कहते हम फोटो नहीं ले हूँ। बस मैं बाहर के आप मन ला दृश्य दिखावत हूँ, किस टाइप के मंदिर बने, पूरा लाइटिंग वगैरह जैसे है, सब ला दिखावत हूँ एक एक करके। मंदिर के दर्शन करके बाद हमन जाबो खाना खाए बर। खाना खाए के दे हमन ला ऑर्डर भी दे दे रहन। अब हमन ला मिलिस हे रोटी, चावल, दाल, सब्जी। बहुत जोर से भूख लगत रहिस हे, बहुत ज़्यादा भूख लगत रहिस हे। दीदी खाना खावत हे, बाबू भी खिलावत हे। पापड़ खावत हे दीदी ह, दिखावत हे, पापड़ भी मिले हे खाना खाए बर भी। 10 रुपये प्लेट। नोना चंचल ऐसे रहिस हे कुछ। फिर मजा शर्माथे, सजा शर्माथे, मतलब वीडियो में आथे तो। अभी हरे ममता हमारी चुलबुली। अब मैं आ गया हूँ यहाँ पास, मोला बहुत जोर से भूख लगिस, मैं खाए बर चालू करत रहा हूँ। कुलदीप वीडियो बनात रहिस हे, एकर सेती वो दिखत नहीं बगल में। बहुत भूख लग रहा था। खाने जा रहे हैं। खाने जा रहे हैं। जा रहे हैं। जा रहे हैं। खाने। जा रहे हैं।